तो संगवारी हो, नीचे वाली खल्लारी में माता राव। तो आप मन ला ले चलत हन नीचे वाला, मतलब अभी गे रहेन जेन ह ते ऊपर के रहिस हे, अभी जावत हन नीचे में, जो जो मंदिर हे ना, ओला आप मन ला दिखाबो अउ दर्शन करवाबो, है ना युवराज भाई? हाँ भाई, चलो आओ। तो संगवारी हो, देख सकथो भव्य मंदिर, बहुत अच्छा लगत हे देखे होते। तो आप मन देख सकथो, कई बोले नहीं जा सकत हे मोला, मतलब बोल नहीं पात हों। तो आप मन देख सकथो, अभी तरफ भी देख सकथो, कर हवन वगैरह होथे शायद। ये कौन से हे? बारह देव। तो संगवारी हो, आप मन ला दिखाथन कि जो पांच पांडव मन रहिस ना, वो मन यज्ञ हवन करे ना, वो जगह ये हरे। तो देख सकथो आप मन। अब पहले के ऋषि मन हा इसने देख भाई, पांडव रहिस ते मन ऋषि मुनि सब झन आके इस जगह, इसने मन जगह हवन करे, ये जगह बड़ सुग्घर बनाए हे। पहली तो वो भरवा काड़ी, बांस काड़ी के बनाए गया है, अब तो ये सीमेंट के बन गए हे, ओला नवीनीकरण करके ये बनाए गए हे। अब ये हरे ए काय मंदिर तो नहीं जानो भगवान। तो संगवारी हो, हमन आ रहे हैं यहाँ घूमे ला, तब यहाँ हमन ला देखे ल मिलिस कि दू झन भाई मन, ये भाई मन के दे शादी होत हे यहाँ। अब आप जम्मो झन मन देख सकथो, शादी होत हे यहाँ, ये पूरा फैमिली के साथ मस्त। ये बड़ी मामी। जाओ, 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 जाओ। हो गया, हो गया। तो संगवारी हो, ये मंदिर ला कथे निर्माणाधीन मंदिर, प्रस्तावित मंदिर, जो कि एकर डिजाइन हे, ये ओकर डिजाइन बने रहिस अउ एक कुछ इस प्रकार से बने हे, है ना, जेला आप मन ला अभी बाहर से देखा है। तो ये तरफ भी हे दे देवी देवता। फोटो खिंचा के रखिए मस्त। आप संगवारी हो, आप मन देख सकथो कैसे कलाकृति बना के एक एक डिजाइन, एक एक नोक देख सकथो संगवारी हो। आप मन ये देखो कैसे डिजाइन बना के, देख, अतिक सुग्घर बना हे। ऊपर भी दिखा ना भाई। तो संगवारी हो, एला का बोलथे मोला पता नहीं हे। तो संगवारी हो, ये हरे खल्लारी माता के जितने पूरा गांव के जितने भी देवी देवता है, इष्ट देवी देवता हैं, गांव के ग्रामीण के जितने भी देवी देवता हो, यहीं पे पूजा पाठ अर्चना होते हैं। आप जम्मो झन संगवारी मन देखो, अब ये हरे एक बड़ा सा विशाल पेड़, अब ये पेड़ के काय नाम हे तेला नहीं जानो संगवारी हो, आपे मन कमेंट में बताहू। ये दे आप मन देख सकथो संगवारी हो, बड़ जान हे एक पेड़, अउ ओकर नीचे में विराजे ग्रामीण के सभी देवी देवता हो, जेला दिवाली, होली, नवरात्रि और पोरा हे, ये सब कार्यक्रम मन में होथे ना, तब एला पूछे जाथे। संगवारी हो, ओ तरफ और मंदिर हे, लेकिन अभी टाइम नहीं हे, हमन ला थोड़ा प्रोग्राम देल जाना हे, तेकर कारण आप मन ला बहुत सारा मंदिर बचे हे, बहुत सारा मंदिर आप मन ला दिखाए रहतो, लेकिन अभी टाइम नहीं हे, अभी थोड़ा प्रोग्राम में जाबो, तेकर कारण, है ना, तो लेट होथे। तो फिर कभी आप मन ला दिखाहूँ, आप मन के अच्छा एमे सपोर्ट रही ये वीडियो में तो, है ना। तो एक बार आप मन के लिए एक बार अउ आहूँ, तो मया दुलार दुहू, है ना। अब जम्मो संगवारी मन। तो ये वीडियो ला खल्लारी माता के जो मंदिर पूरा जतना भी हे ना देखे हो, तो ये वीडियो ला यहीं तक खत्म करथन, है ना। अउ अगले वीडियो आप मन ला मिलते रही। तो राम राम, जय जोहार। तो हम दोनों भाई आ गए हैं नाश्ता करे ला, काबर कि ओमन खा डरे, हमन दोनों झन बाँच गए हैं। अच्छा, आ गए संगवारी हो, कैसे कर? ओमन तो फोन नहीं लगाइस रे भैया, तो हमन अब आ गए भूखे। भूख लागत हे, तो नाश्ता ही तन दिखाहूँ आप मन ला का का खावत हन तेला। संगवारी, हमन के नाश्ता आ गए, एमे चना हे अउ का ये मही वाला हरे अउ चटनी हे, टमाटर चटनी अउ समोसा, जेला जानथो का कथे एला, एक ठन हे बना हे गा, वो दिन देखत रहे। त्रिकोण से बोलथे का? चल हटा, दुनिया हो जाए भाड़ में। तो संगवारी हो, खल्लारी मंदिर से निकल चुके हैं। तुमन तो हमला छोड़ देव, कहाँ कहाँ घूमे का। जी भैया, वहाँ से एक कदम में यहाँ तक आए।